एम्बुलेंस चोर के छोड़ के जन सेवा वाला के तू धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के अपू यादव के जेल में धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के कैसन काम करेला तोहना कोना शरम लागे कैसन काम करेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के एम्बुलेंस चोर के छोड़ के जन सेवा वाला के तू धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के अपू यादव के जेल में धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के एम्बुलेंस चोर के छोड़ के एम्बुलेंस चोर के छोड़ के जन सेवा वाला के तू धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के अपू यादव के जेल में धरेला। एम्बुलेंस चोर के छोड़ के महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरगा बाजार सीतामढ़ी बिहार।